जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। केंद्रीय सूचना और प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर एक दिन के प्रवास म काली रायपुर आवत हें। सबले पहिली ओमन रायपुर म रावतपुरा सरकार विश्वविद्यालय म राखे गे युवा संवाद कार्यक्रम म शामिल होके एला संबोधित करहीं। एखर बाद केंद्रीय मंत्री भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम रायपुर म राखे गे वाई-20 कार्यक्रम म शामिल होहीं। देश भर म आज ले 24 मार्च तक युवा उत्सव के आयोजन करे जाथे। एखर तहत आने-आने जिला म नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले कार्यक्रम राखे जाही। उहें, भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम रायपुर म आज ले 26 फरवरी तक शांति अउ सुलह विषय के संग वाई-20 समिट के आयोजन करे जाथे। कांग्रेस के 85वां राष्ट्रीय अधिवेशन आज ले राजधानी रायपुर म शुरू हो गे हे। अधिवेशन के पहिली दिन आज बिहनिया पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के अध्यक्षता म कांग्रेस स्टीयरिंग कमेटी के बइठका होइस। बइठका म निर्णय ले गिस के पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष कोति ले सीडब्ल्यूसी के सदस्य के मनोनयन करे जाही। अधिवेशन म शामिल होए बर पूर्व अध्यक्ष सोनिया गांधी अउ राहुल गांधी आज रायपुर पहुंचिन। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ के दू ठिन शासकीय अस्पताल, दुरूग जिला चिकित्सालय अउ पाटन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ल मुस्कान कार्यक्रम के तहत राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र, एनक्यूएएस, दे गे हे। छत्तीसगढ़ सरकार प्रदेश के विद्यार्थी मन के सुविधा बर राजस्थान के कोटा म छात्रावास के निर्माण कराही। एखर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत ल चिट्ठी लिख के निःशुल्क भूखंड आवंटित करे के आग्रह करीन हे। बलौदाबाजार भाटापारा जिला म पाछू रतिहा होए एक सड़क हादसा म दू लइका समेत 11 मनखे मन के मउत होगे, उहें 11 झिन दूसर मन घायल होगे। अउ भारतीय थल सेना डहार ले छत्तीसगढ़ के सोल्जर तकनीकी नर्सिंग असिस्टेंट अउ नर्सिंग असिस्टेंट वेट के लिखित परीक्षा 26 फरवरी के आयोजित करे जाही। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।